प्रणाम सर जी। अरे खुश हो गइल बाटे तो कर के हटोना। अरे तारा बहनी का नार देबो वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग भैया कहता हो गल बात आगे हटो ना तो भौजी कहती ना हटो। ए भैया और पे लो। बड़ा हरामी हो बेटा। वाह रे तारा बहनी के दूध पियो वाह बहुत अच्छा। सुन तारा एक बेर आउरी लो ना। अरे भौजी भैया खड़े ना होता आ ता हमारा के भूत चढ़ल बा ता दिमाग घुटने में का रे एगो काम कर जब तक हमारा के बानू तब बड़ा हमारा बड़का बाबू के पेले पर पेले लन। समझ रहे हो ना इसीलिए तका हाल बा भाई आज हम फिर से प्लाई करले बानी भोजपुरी गाना के। भाई आज का वीडियो बहुत गाँव फाड़ और बहुत मजेदार बा। ऐसे कहल चाहते हैं कि वीडियो को पूरा देखो बहुत मजा। तो भाई लोग वीडियो बना के बस एक ही मकसद बा और एक ही मकसद है आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो भाई लोग बिना कोनो बकचोदी के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। मन नइखे अब जानी लगे सटोना। अरे सारे बुढ़ छू न वाह बहुत अच्छा। देखा तारा भाई लोगन भौजी के मन बा गथवाए के लेकिन भैया का मन गाथे के नहीं खे। अब बताओ केंती हो ए भौजी हमार लागत ता भता नु मौगा बा तो अपना भता के छोड़ अब बुलाओ हमरा के कसम से कहतनी जौन लहंगा के नीचे दुबी बानू उखाड़ के आ चाटियो ले हम नहीं। आ झाट ना छिलबू तारा बहनी के अनार देबो। सुन तारा भाई लोग फिर से कहतिया कि एक पारी लोन। अरे भौजी तो भतार के लान में दम नहीं खे तो सिंपल से बात तो के नाली हम तो ये कहल चाहते कि वो भतार के छोड़ आप बोला हमारा बाके बाबू के कसम से कहते कितना माना करबे नु चाट के उजर कर दी हम। भौजी तू का चाहता हो ना हमें साफ से बता तार बहन को का चाहता हो। देख तारा भाई लोग बहन दिमाग खराब कर दिल यार फिर से कहती है के बारी लोन। अरे भौजी कसम से कहते पहले हम 15 लिए कम हम नहीं कि पहले हम बारके बाबू ये कौन बात बता तेरा बहन चो तो कहीं क्या बताओ तो मैं तो भैया के ले के मन नहीं के तो छोड़ देना हमारा बारके बाबू बुलाओ ना वो चाट के उजर करे लन। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ससुर से कह हाल चाल हो वाह रे सारे बुढ़ छू छू ने वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग कैसे कहता कि ससुर से आयलू तो कह समाचार हो। ए भैया तो सबके पता बा कोनो के मेहरारू तहार रोके चाहे हम रोके अगर हम ले जाम तो हम मारम आ तू ले जाबे तो तू मरब। तो सिंपल से बात बा आगे के सामान जन बानू पूरा खत्म हो जाला। नहीं। का कहता मिलल जीव के कालो हाथ तोरा बहनी के। सुन तारा भाई लोगन लगाता भौजी के बहुते बड़का दुख बा आ भौजी के बतानु भौजी के छेदा में छेनी नहीं खे मारत। ए भौजी तो काम करा ना एगो काम करा भौजी हम तो हाथ जोड़ के विनती करतनी तू बोला ना हम कसम से कहतनी वो असम चाटला नु कि उजर हो जाला। का कहता है कि सोया के मन ना करेला हाथ तोरा बहनी के। सुन तारा भाई लोग अभी एगो भौजी कहतिया एक बेर आरी लो ना आ ई भौजी कहतिया कि सोया के मन ना करेला। देखा तारा भाई लोगन कोनो के पेले वाला भता मिलल बा तो कोनो के छू के छोड़े वाला मिलल बा। तो देखा भौजी होके उपाय बतानी हाँ अगर तो भता तो नहीं खेले तो हमारे बड़का बहू को बुला ले उ ले लिहन आ फिर तो भता नहीं खेले तो हमरा के बुलाओ हम ले हम। ओ का कहता भौजी कि सैया से मन ना भरेला आ देवरे से मन ऐसे सैया के ना मन करेला आ देवरे से मन भरेला। देख ला भाई लोगन एक कह जाए नु छियती भौजी। अब बताओ तो एक भता नहीं के पेलत तब मैं देवर से मरवतिया आ लहंगा के दूबी उखड़वतिया। तो देखा भौजी हम तो साफ साफ कहल चाहते नु ये तू सास से गलती करता जब तो भता तो नहीं खेलत नु तो कुछ ना करता तो अपना घरे कह आ तलाक ले आपके छोड़ बिना भता के रहले देवर से करेबे तो पाप बा। बस भाई आज के वीडियो यही पहले वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम और भाई लोगन वीडियो को दिल दिमाग पे मत लो बस देख के भूल काहे कि वीडियो खाली हंसावे खातिर बनावल बा। तो वीडियो को लाइक करना। बाय बाय।